हाँ, बजाण की मैं सोची तो तैयार तू हो रही सै, हैं? ले, इसने और खर्चे करण तै कोई काम में कोनी बेटा। खर्चे को होगी, अर सासरे चली गई, अर तू यो बचपना छोड़ेगा के ना? एक बार देख, रूसी बैठी सै जणू। ये नहीं बेरा है मेरी। कुकर साले ली गरम कर रखी है। राम राम जी। बेटा, चा चढ़ा दी, भूल गया हम। बैठ जा। गरम ना हो, केले ले आया हूँ उसमें। घाल के ले आ दिए प्लेट में। और बेटा, घर में सारे ठीक ठाक है? हाँ, सारे ठीक। लाड के लाड जा तो न्यारे होया करें सैं। जब ती सासू सुसरे घर में हो, हैं? इब थारा सुसरा तो सै कोनी, मैं तो ले सूं ए लाड करण। माँ ठीक सै फिर तबीयत पाणी? हाँ, मैं तो इब ठीक सूं बेटा। पहले तो एक बार होगी थी घणी बीमार, फिर वा बात सै दवाई लाग जा। ला रख्या, के बात? इस इन्वर्टर ने बुलवाओगा के? इन्वर्टर में पंखा? हाँ। अरे बिजली थी जित कूलर चला था, मैंने बकवास करना इतना बंद क्यों करा? चाली जा बोल। घणी जबान ना लड़ावे। अक भाई तेरे माँ अर बापू तो जले सैं मेरे ते, देखी ना तू जलन आली। भीतर न होके अपना काम कर ले, ठीक सै? अरे ये टप टप आंसू से ना टपकावै है, चल। बता, मैंने ऐसा क्या गलत कर दिया? हाँ मास्टरनी, हो गया वो पूरा सिंगार है? ना माँ, बस आईलाइनर और लगा लूँ। हाँ, सही बात है। एक काम कर, इस पाउडर में नहा और ले, बढ़िया रहेगा, क्योंकि तेरा बाप ने दे रखे है ना सबकी में। ना माँ, माँ ने तो एक ही बार दिया था, और बाप मेरा है कोनी, जो आगे तक ख्वाहिश करे जाऊँ, उनने दवाया है सारा सामान तो। फिर मने बेरा कोनी, मने सारी बात बताण लाग रही सै। म्हारे घर का चून और म्हारे घर का पुन, नाम अपने घर का, क्यों? माँ, मन्ने कद ले दिया अपने घर का नाम? और न्यू क्यों बोलण लाग रही है? मन्ने तो कुछ गलत कहा भी कोनी। और इससे ज्यादा के गलत होगी? अरे एक बात बता, तू सारी हाण तेरी ताई के धोरै जाके तो बैठा करे, के बात? नाश करना होता खेस घर का। माँ, आज पाछे ना जाऊं। अच्छा, क्यों कोन जावेगी? ताकि नू कुहा देवे कि इसकी सासू ससुर नाट के ना जा, कड़े बड़ेगी कौन मैं तू? माँ, उन्होंने नाट दी थी सुबेरे। जब कहूँ मैं तो। हाँ, के नाटी थी? के आगे ताई और के जाने की जरूरत ना। अच्छा, फिर सिंगार करके कड़े जावा थी? माँ। उड़े जाके क्या तेरी? उड़े जाके तेरी? हैं? उड़े जाके क्या तेरी तू? विक्की रे! मार। अरे। माँ, ने शर्म आनी चाहिए। कल ने तेरी बेटी गेल नू होवे। मन्ने शर्म आनी चाहिए। शर्म आनी चाहिए। ये बात। मैं कोई भाई। क्यों गया? तेरे नीचे पड़ी सै और जानबूझ के मेरा नाम लगाने लग रही है। और उल्टी सीधी बोल रही थी। तेरे सवेरे समझाई थी, समझ में कोनी आई, हैं? मेरी गलती कोनी थी, आपकी माँ है मारे। भाई, या देख, या रोण लग गई। इसके ना मारे भाई, हम तो न्यारे हो जावांगे। माँ। हमने दो टूक खाने हैं भाई। रुक जा बाबू, रुक, मन्ने कुछ दे, तेरे तो सोई ना समझाई दी जद सवेरे, हैं? तेरे समझ कोनी आंदी के, हैं? माँ, तन्ने शर्म ना आती कि अपने बेटे का घर पिलवाती होनी? देख ले, मैं बोल रही थी और तू कहती, तन्ने जान तै मारूंगी। जान तै मारूंगा तन्ने। टिक जा, बस लेण दे इस घर ने। क्यों म्हारी छाती में छड़ा कर रखा सै? बुढ़ा बुढ़ी ने भी सेधी जा सै। ना, मैं तो थारी माँ ने कुछ कहती है कोनी। तो यार रोए वाला किसे? बेटा, इसने कुछ कोनी की, सारी गलती शायद मेरी है। तो इसने कुछ, चाल बेटा, बाहर ने चाल। माँ, हाथ जोड़ के कहूँ, नू ना करे। तेरा एक ए बेटा है और तू उसने भी ये फंड खिंडार न रहने दे, चुपचाप रह ले इस घर में रहना तो, समझ गई? भाई रहने दे, नीलू कह देंगे सासू ससुरा ने पिटवा दी, चाल तू बाहर ने। समझा ले माँ इसने, ना बस नालायक को कौन। आया मजा? इस घर में रहना तो जिस तरह मैं चलाऊंगी उसे तरह चलना पड़ेगा, ना तो ने सोच लिए। नवाबजादी। ए भगवान, मेरी के गलती है? मैं इनकी सेवा ना करती हूँ, इनके घर का काम ना करती हूँ, वो तो मेरे मारते अच्छे लागे, पर मैं तो कदे कुहाण का मौका ही ना देती, तो भी ये मेरे गैल नू करे, क्यों करे? ये बहुत हो लिया, पानी सर के ऊपर जा लिया। मन्ने मेरे भाई धोरै फोन करना है। हेलो भाभी, नमस्ते। ना, कुछ नहीं। भाई कित है? कोई ना भाभी, भाई के आने के बाद बात करवा दी। ना भाभी, कुछ भी ना होया, मैं तो जमा ठीक हूँ, कुछ होया है कोनी। हाँ भाभी, तमे तो बताऊं, मेरी सासू ने अर उनने मेरे घणे मारे। ना भाभी, तमने लागे मैं किमे गलती करूंगी? ना, मन्ने तो आज ती थारे ती बात आण ती किमे भी ना बताई। मैं तो कदे कुहाण का मौका ही ना देती। ठीक है भाभी, जल्दी भेज दे भाई ने, ये मन्ने मार देवेंगे। ठीक है भाभी। माँ। सुनो के, के करण लाग रहे हो? दिखता कोनी तन्ने, फोन चलाऊं? वो तो मन्ने भी दिखे है, मन्ने आप तै एक जरूरी बात करनी थी। जरूरी तो कर ले, मन्ने बेरा किमे न किमे काम होगा जद आया कर तू मेरे धोरै, नहीं तो तन्ने रसोई बढ़िया लागे। अच्छा, बात न्यू थी, नैना का फोन आया था। तो अच्छी बात है, फिर छोरी फोन करे तो। ये छोरी का फोन करना बंद करवाओगी भाई? मैं न्यू ना कहती फोन करना बंद करवाऊं। फिर? वो रोवे थी फोन पे। रोवे थी? हाँ। क्यां खातर? उसके सासू ने और उसके धणी ने मारे। मारे? यार, के बात करण लाग रही है तै? जब मैंने उससे बात करी ना, तो वा रोवे थी और मैंने जबरदस्ती पूछी, तब बताई, बटेऊ ने और उसकी सासू ने उसके मारे हैं। के मतलब होया? मारे? हाँ, मारे। के तुक बने उसकी सासू का उसके मारण का? बटेऊ तो फिर भी मार दे, उनके आपस की बात है। मेरे तो एक बात कोनी समझ में आ रही यार, ये चाहवे के हैं? आज तक कदे इसी खबर ए कोनी आई मेरे धोरै तो। और उसतै बात करया करता, जब भी नू कहा करती, "भाई, मैं तो बहुत बढ़िया हूँ।" थोड़े दिन पहले बात हुई, जब भी नू बोली, "मेरी सासू तो घूमण जा रही है, गंगा नहाण जा रही है।" इब डांगर लेके आए थे, इब मारण लाग रहे हैं। मेरे तो यार समझ में नहीं आ रही कि माँ कित सै रे? माँ घेर में जा रही है। कोई ना, माँ आ जाए फिर माँ तै बात करूंगा मैं। हम जाके आवांगे, टेंशन ना ले तू। माँ की बाट ना देखो, जा आओ, न्यू तो वे जान तै मार देंगे छोरी ने। मन्ने न्यू लागे है उसके गैल ये हरकत पहले भी हो ली और वा अपने तै डरती ना बतांदी। कोई ना, तू खड़ी हो जा, मैं अपना आप कर लूंगा, मन्ने जो करना। मन्ने इसा लागे, विक्की खड़ा होकर चाल, हाथां में खिला राखी वा। यूं तो फिर वे रहंगे, मन करेगा तो पीट देंगे, मन करेगा तो घसीट देंगे। बालक सै वा, मशीन थोड़ी है, जो मन में आओगा वो ही। वरना चला के मशीन ने कपड़ा सीम देंगे, उस तरह रगड़ देंगे। आ जाए हम, जा खाना पड़ेगा। तो मौसा, इतने समझदार तो तम भी हो, उस छोरी का हाल देखो, के कर राख्या एक बार। के कर राख्या? के कर राख्या? कसर भी छोड़ राखी है। अरे कम से कम नू सोच लो, मशीन थोड़ी है, कांपण लाग रही है, बताओ, खड़ी खड़ी पे भी। अर बालक सै, थमने दया ना आई? मारपीट करण तै पहले कम से कम सोच तो लेंदे, क्यां का मारण लाग रहे सो? फिर बालक सै तो ब्याहनी जरूरी थी। नू देख ले, म्हारी बालक सै, राख लेवां घर ने। ये ब्याही थी, इसे काम तो करना पड़ेगा, और कौन करेगा काम आड़े? भाई, बात सुन, हम हाथ जोड़ के थारी टूम ने थारा घरां ले। इतनी जरूरत कोनी बाबू हाथ जोड़न की। एक बात बता भाई, ये लक्षण सिखा रखे के इसतै? गली में जा सै, सर उघाड़े खड़ी रह सै, दांत पाड़ी जा है, गली में टिंगर चक्कर काटी जा है, वो देखी जा है इसने। म्हारी गाम में माटी पिटवा राखी इसने, किमे समझ में कोनी आओ इसके। अक भाई बहू सै या इस गाम की। हैं? माँ काम करण की कह, माँ के सर ना आवै सै, बापू किमे कह तो बापू के सर ना आवै सै। बेटा, इसी बात तो कोन्या उसके, फिर वा बात सै, समझा दियो आराम तै। चौधरी, हम झूठ बोलां के? झूठ बोलां सां के, न्यू बता दे। तो मौसा, वा झूठ बोल रही फिर फोन पे? वा रो रो बावली हो रही थी। इब के कहण लाग रहा सूरत राग? तो वा भी तो कह, वा कोनी सोच रही तुम। अच्छा, तो म्हारी की दिखे, म्हारे दिखी कोनी? तो मन्ने तो दोनों की दिखण लाग रही है। अरे दिखे तन्ने, तू आगे उलाहणा लेके म्हारे सिर पे। बोला, पूछ रे। के पूछूं? क्यों? जोर ते ना बोला रे, आवाज नीची करके बात करे। मेरे घर में पायां नै काट दूंगा। और सा दिक्कत तो या है, छोरी आले हम सारी जिंदगी दबा के राखोगे? तो समझाओ इसने या बात, सिखा के भेज रे। सिखा राख्या हमने, बेरा म्हारी छोरी का। घणा ना चिल्लावै रे। के बेरा समझाए छोरी का? आज तक के गुलशन नै बेरा है के तमने किमे? जुबान संभाल के बात कर ले। ओए, आवाज नीचे, आवाज नीचे। फालतू नहीं। जान तै मार दूंगा, ठीक सै ना? चुप हो जा। अपने छोरे ने किमे शिक्षा दे दे, छोटे बड़े तै कुकर बात होया करे। नू बता, तू भी तेरी माँ के मारे सै के? सवेरे मेरी माँ के मारी सी इसने। किसी बात करो आप रिश्तेदार? जिसे सुनन लाग रहे उसी बात करे हैं। मन्ने मेरी आंखां ते देखी सै, मेरी माँ कूण में लगा राखी थी, मन्ने छुटाई सै, थद्दो धरे इसका मन्ने। छोरी का ब्योंत तो देख लियो, किसे किसे आलम लगाण लाग रहे सो। अर शर्म तो तमने आनी चाहिए, मुंह ठा के आगे आड़े। भाई, मन्ने ना मारे, मेरे तो माँ जिसी है, मैं क्यों मारूंगी? इनने मारे मेरे दोनों ने। मन्ने तो बेरा इस बात का, पर आदमी का शर्म होया करे, वा सै तो कोनी कोई सा के भी। ओ शर्म का झंडा ना, तेरे हल्के को शर्म है। मेरा शर्म नाम की चीज कोनी के म्हारे? तो मौसा, कम तै कम नू तो देख लो, बालक सै, उसके किस ढाल मारण लाग रहे हो? क्या की बालक सै, तू आगे उम्र ले किसकी? तो बालक क्यों कोनी हुआ मेरे? जो ना लगाओ नहीं, मारवा कौन है? कौन हो जाएगा, लग जाएगा? तब मारोगे ना, वा सहन हो जाएगी, मैं मारूंगा ना, वा सहन नहीं होगी। मेरी बात सुन लो जी। आज का कसर करेगी। इसलिए इसने मार, तू मेरे बात है। रुक जाओ, बीपी हाई हो जाएगा। मेरी बात सुन ले जी। अपने बालकां ने शिक्षा दे दो। मेरी बात सुन मौसी, बीपी हाई आई कोनी, बेफालतू में ना बड़ा काम हो जाएगा। तू किस तरह? तू एक काम कर, तू बड़ा काम कर। ले, हम देखा तने बे। हाँ, जा। हमने देनी भी कोनी, सागर में ले जावांगे हम। जा, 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 जा। और बात सुने, बाल ना पाकड़ ले पहली। चल। ए, उरन देख ली इस घर का नहीं, इस घर की इज्जत सै तू, इनकी कोनी। इज्जत तो तमने राखी है कोनी मौसा। क्या तो कोनी राखी? या शर्म हो तो तम करो इनको नहीं रोड़ा। चौधरी। तेरी शर्म राख ली, ठीक सै। चौधरी, आज तक बात कोनी बताई थी, और छोटी छोटी बात या फोन के ऊपर करके थमने बताओ, क्या मतलब होया? अर नू कह्या करे माँ ढूंढ होया करे बेटी का, और वो काम तने कर दिया। आज तक छोरी ने कदे फोन कोनी करा था, घर में पहली बार रोई है फोन करके। हमने के बेरा इस बात का? हमने के बेरा? किसी झूठी है, उसे झूठे था मैं। ठीक सै, बहू तो मौसी, माँ, बात खत्म। ले जा। हाँ, जा, लेके जा। ले जा, इसने कर। अरे मार ले, म्हारे घर का ने मुंह कर। अरे कोनी आवां, ये जोड़े हाथ, ये देख, नू तक जोड़ा, कोनी आवां। जा ने मेरे, जा की बाहर देके धक्के मार। तेरे। चल बेटी। अरे मार करेंगे तनी। मरोड़ देख, मरोड़। बाबू, भी जाओ, ये जमाए घर का नाश करोगे के? हम नाश करां? हम नाश करां? नाश तो तेरी माँ, तेरा भाई करे सै। बस, चुप हो जाओ, मैं भेजूं इन्हें यार तक। बेटी, किसी बात करण लाग रही सै? माँ। तेरे ऊपर इतना जुल्म होण लाग रहा, अत्याचार होण लाग रहा है, तू। कोई ना माँ। चौधरने, कोल्हू में कोनी पीड़ राखी या, अत्याचार होण लाग रहा, घर का काम तो करना पड़ेगा। ना माँ, थमने मेरे ते इसे संस्कार ना दिए कि लड़ाई करके अपने घर ने बैठ जाऊं। थमने मैं विदा कर दी थी, उस घर ते मेरी डोली उठी थी और इस घर ते मेरी अर्थी उठेगी। इसते पहले मैं किते ना जाऊं। अगर नोए रहा ना, तो यो काम भी बहुत जल्दी हो जाएगा, अर्थी उठने वाला भी। भाई, तू मेरे ते बहुत प्यार करे है ना, तो चुपचाप चला जाए अड़े ते, कुछ मत बोले। सही है, चल माँ, जब या कोनी समझ पा रही आपां ने, और कौन समझे था? ये तो मारेंगे ही धक्के। आजा। जाओ, चलो। और दुख की कोनी, हमने शिक्षा दे। एक बात बता, किसने फोन करया था? उजागर हो गए, के सुणे थोड़ा खड़ा खड़ा। के पूछे माँ, जवाब दे इसने। अर के कहती फोन? यो फोन सै ना, या भलाई मान जो मन्ने तेरे ते दे रख्या था। आज पाछे इस फोन का हाथ भी लगा के देखी तू, हाथां ने काट करूंगा। बात है मेरी बात, क्या है? जवाब दे मेरी माँ की बात का। अरे ले रख्या सै जवाब, मेरा खून ना खाओ। आजा। पी लिया खून। पड़ जा, किते जाके पड़ जा रे, बस लेण दो। इतनी धूप पड़न लाग रही सै, ये गेहूं नहीं सूख के दिए। इतनी गर्मी में तो माणस सूख जावे। माँ, माँ। हाँ, के बात है? क्यों राजी हो रहे सै? एक बहुत बड़ी खुशखबरी ले आया हूँ। खुशखबरी? हाँ माँ। अच्छा, मन्ने ही बता दे। अरे ये कागज क्या किस है? सरकारी नौकरी लग गया मैं। अच्छा, अरे या तो बड़ी खुशी की खबर सै। भगवान करे मेरा बेटा जिंदा जागदा रहे, हाँ, लंबी जिंदा जागदा रहे। क्यों, के मान रहा है तू लुगाई ढाल? बाबू, हाँ। सरकारी नौकरी लगी मेरी। सरकारी नौकरी लगी? हाँ। हाँ बाबू, पर एक छोटी सी दिक्कत है बाबू। के? वो नौकरी जिसने लगवाई है ना, हाँ। उसते 10 लाख रुपये देने पड़ेंगे माँ। 10 लाख? हाँ। हाँ रे, इतने रुपये कड़े तै आवेंगे? रुपया नाम ना ले भाई, रुपया कोनी धोरे। देख बाबू, बाबू, एक बार दुख ठा के ना सारी उम्र का सुख हो है। भाई, सुख ने तेरा काबू में रख, टाल कर दे, अपनी दो रोटी कम खा लेंगे, सुथरा काम चल रहा है, 10 लाख रुपया आवेंगे कड़े तै? बावले हो रहे हो के? तने बेरा है, सरकारी नौकरी ना अच्छे अच्छे बाळकां ना मिलती। फिर के थम तो आसमान तळ ले आओगे? हाँ, क्यों चिंता कर रहे सो? चिंता मत करे श्याणा, मेरे हाथ में एक सोने की मुर्गी है, अगर कहवे तो उसका टेटवा दबा दूं। सोने की मुर्गी सै? क्यों मजाक करण लागी सै? अगर तेरे हाथ में सै ना, तो टेटवा दाब दे तावली सी, अंडा देंदे ही मैं सुनार के दे आऊंगा। तू न्यू सोच ले, यो गला तो मन्ने दबा दिया। दबा दे सर्दी से। माँ, इसका मतलब पीसे का जुगाड़ हो जाएगा? हाँ, हाँ बेटा, टाले कोनी होवे। धन्यवाद भगवान तेरा। भगवान का करे, म्हारा करे? थम काम करोगे जद्दे तो भगवान चाहोगा जद्दे होगा। ठीक सै, चल ठीक सै बेटा, तू आराम कर। जा। न्यू बता, वो सोने वाली मुर्गी है कौन सी? तेरी बहू। विक्रम वाली बहू? हाँ, तो उनका जुगाड़ तो कोनी 10 लाख का, कड़े तै करेंगे वो 10 लाख रुपये? तन्ने एक बात बताऊं श्याणा, अपनी बेटी खातर लोग खाल की जुत्ती तक बनवा देवे, तो ये तो फिर भी 10 लाख रुपये हैं। चिंता ना करे, रुपये भी आवेंगे और छोरा नौकरी भी लाग जाएगा। एक बात बताऊं श्याणी, वाकई में तू मोटी है, पर तेरा दिमाग मोटा कोनी। जड़े मेरा दिमाग काम करना बंद कर जाए ना, उड़े तेरला दिमाग चालू हो जाए कि भाई कसर कोनी रहने दी किसी चीज की। कोमल कह दिया करे मन्ने, पर जो शतरंज का खेल आप आज खेल लो ना, मैं उसी खिलाड़ी रह चुकी हूँ। तन्ने एक बात और बताऊं, यो बहम ना पाले, कुत्ता पाल लिए कम से कम टूक गेरण का राह लिकड़े होगा, क्योंकि बहम की दवाई कोनी आ रही। जिस शतरंज का तू आज मोहरा पलटण लाग रही है ना, उस शतरंज का मैं टीचर था, जो आज तू खेलण लाग रही है। अच्छी बात सै, काम तो दोनों का ही होणा सै, चाहे टीचर आप बणो और चाहे मैं खिलाड़ी बणूं। चाहे खरबूजा चक्कू पर पड़ो, चाहे चक्कू खरबूजे पर पड़ो, कटणा खरबूजे ने है। म्हारा छोरा सरकारी नौकरी लागेगा तो लागेगा। हाँ। चल आजा भीतर। आजा। हेलो। हेलो। हाँ नैना। भाई नमस्ते। नमस्ते भाई, ठीक है? हाँ ठीक हूँ भाई। हाँ। एक खुशखबरी बतानी थी। हाँ बता। तेरा जीजा सरकारी नौकरी लाग गया। अच्छा, तो ये तो बहुत बढ़िया बात है, खुशी की बात है या तो। पर भाई एक दिक्कत है। ए पागल, दिक्कत क्या होती सरकारी नौकरी लाग के बाद? भाई, जो नौकरी लगवावे है ना, पहले उसने रुपये मांगे हैं 10 लाख। तै तो न्यू कह नौकरी लग गया। लेटर आ गया, बस रुपये दे के नौकरी पर जाना जाना रह जाएगा। हाँ तो बेबे फिर अच्छी बात है, 10 लाख रुपये दे दो तो सारी जिंदगी की कमाई है, जिंदगी भर कमावे ना का, अपने घर नै खाओगा। भाई, मेरी सासू आई थी मेरे धोरे। नैना, क्या करे बेटा? कुछ नहीं माँ, काम करूँ थी। फिर डरे क्या खातर है? आजा बेटी, आज तन्ने मैं खुशखबरी बताना आई सूं। तेरा बटेऊ है ना, उसकी नौकरी लाग गई सरकारी। सच्ची माँ? हाँ बेटा, अर देख, इब हम ना खुश रहा करांगे इस घर में। कह्या करे, जिस घर में बालक खुश हो ना, उसमें लक्ष्मी आया करे। और रोइए ना आज के बाद में, ठीक सै ना बेटा? ठीक। देख, न्यू है, देख, मन्ने न्यू कोनी बेरा था, बहुआं गेली कुकर रहा करे, और मेरे तै ना जाने अनजाने में गलती होगी, तू मन्ने माफ कर दिए बेटी। कोई बात नहीं माँ, और हो भी जा, मेरी गलती होगी, मन्ने बेरा है, आप तो किमे गलती कर ही नहीं सकते। अर या तो बहुत घणी खुशी की बात है कि वो नौकरी लाग गए। अर इब तो ना मैं आज मोए की बर्फी बनाऊंगी। बहुत अच्छी है मेरी बेटी। देख, हमने इतना कुछ तेरे के लिए करया और फिर भी मेरे तै माफ कर दिया। अच्छा, मेरी बात सुन, ध्यान तै सुनिए बेटा, जो या नौकरी लागण लाग रही है ना, हाँ। नौकरी तो लाग गई, उसमें कोई दिक्कत कोनी, पर बेटा 10 लाख की जरूरत सै, क्योंकि जिसने लगवाया है ना नौकरी, उसतै देणी है। कोई ना माँ, मेरी जितनी भी टूम है ना, मेरे घर क्यां दी, थमने दी, वो धर दियो या बेच ए दियो और बनवा लेंगे आगे, कुछ तो रुपये आवेंगे। ए, तो उननै तो लगा के 2 लाख होए सै। अर बेटी, तन्नै तो बेरा ए सै, नौकरी लागे पीछे के बेरा कद सैलरी आवे, सरकारी काम सै। 10 लाख तो अपने घर क्यां तै मंगा ले और 2 लाख खर्चे खातर पड़े रहेंगे। माँ, देख। तमने तो बेरा है, मेरे भाई की नौकरी भी छूट गई, जित काम करया करता, अर इब तो दिहाड़ी मजदूरी करे है, कित तै ल्यावै इतने रुपये? और मेरी माँ तो प्लाट भी बेच देगी ना जिसमें हम रहवे हैं, तो भी इतने रुपये कट्ठे ना होवे। बाबू। मेरी बात सुन, मेरी ओड़ तै कुछ कर। इब तक मैं तो राजी राजी बतलाण लाग रही थी ना, तेरे समझ में ना आई। अरे जिस तरीके से समझाऊं ना, तेरे 1 मिनट में समझ में आवेगी। 10 लाख मन्नै चाहिए हैं तो चाहिए हैं। अगले महीने 10 तारीख का रुपये चाहिए हैं, 15 दिन बाकी हैं, रुपये चाहिए तो चाहिए। उस दिन के तो रक्षाबंधन है। माँ, मान जा ना, कित तै ल्यावेगा मेरा भाई इतने रुपये? और बाबू की तो इतनी जाण पिछाण है, सरपंचां गेल बैठे हैं, उन पै ले लेगा, धीरे धीरे तार देंगे उनके। इस बात का मन्नै अच्छी तरियां बेरा सै कि म्हारी गाम में अच्छी उठ बैठ सै, लेकिन एक बात बता, जरूरी सै जब अपने घर में चीज धरी सै तो बाहर तै किमे लेणा? ये अपने रिश्तेदार भी तो कदे काम आणे चाहिए, के पड़ोसी काम आए जांगे। अर एक बात और बता दूं, 10 तारीख का रक्षाबंधन कोनी, 9 तारीख का रक्षाबंधन सै, और तेरा भाई तन्नै गिफ्ट में ये 10 लाख रुपये दे देगा, और कुछ ना चाहिए। कह दिए बेशक चाहिए, म्हारै मिठाई का डिब्बा तक मत ल्याइयो, पर 10 लाख रुपये जरूर आणे चाहिए, समझ गई ना? माँ, एक बारी देख तो ले। देख लिया। के देखूं? एक बार समझाणे पे कोनी समझ में आंदी। मन्नै आवाज नी चाहिए, मन्नै बातां की छींट के ना तारणे आते, मन्नै काम चाहिए है, समझ गई नै? माँ, मेरा तो बाप भी कोन्या जो किसे की पड़ के ले आवैगा। फिर हमने मारे तेरा बाप, अपना आप मरे सै, दारू पिया करता वो। जितने काम कहे हैं ना, उतना कर दिए, समझ गई ना? नहीं जान तै मार दूंगी, देख ले। ना तो मेरे छोरे खातर और भी रिश्ते सैं, कहेगी तो और जगह करा दूंगी। 20 लाख देवेंगे, प्लस में गाड़ी देवेंगे। यार बता, तन्ने रहना है या और जगह जिकरा चलाऊं मैं? ना माँ, मेरे घर क्यां की बेइज्जती हो जावेगी। होण दे, फिर मैं क्या करूं? इज्जत के झंडे गाड़ने जरूरी सै, कदे रिश्तेदारी में काम आ सके सां अगले। और मैं भै भै ना सुनती, मैं जाऊं सूं। बेबे, मन्ने तेरे तै कही थी, तू है ना माने कोनी कदे भी। अब देख ले, हो गया ना वो एक काम, ये कोनी सुधरे जिंदगी में, कदे कितना ही समझा लिए, और उस दिन लेके आऊँ तो भला, पर नहीं, तेरी भी आदत खराब है ना, माननी कोनी। भाई, पहले का ना बेरा, हाँ, फिर ये नौकरी लग जाऊंगी ना, सब कुछ ठीक हो जावेगा, तेरी बेबे का घर बस जावेगा, फिर ये कदे ना मारे मेरे, और ना मेरे के लड़ाई करे। भाई, तू ना चाहता के तेरी बेबे का घर बसे, मैं भी राजी खुशी रहूं? तो इनने बस मेरे तै 15 दिन का टाइम दे रख्या है। मन्ने रक्षाबंधन पर कुछ गिफ्ट ना चाहिए, बस इन पीसां का जुगाड़ कर दे भाई। नैना, मैं कित तै ल्याऊंगा 10 लाख रुपये? थोड़े थोड़े हों, तन्ने बेरा है। भाई, मन्ने बेरा है, तू मेरी खुशी खातर कुछ भी कर सके। ठीक है, तू रोवे ना, देखूंगा, मैं करूंगा कोई जुगाड़। ठीक है भाई। हाँ, चिंता ना करिए, मैं रक्षाबंधन पै आऊंगा जरूर। नू मैं बेशक इनके घर में नहीं आता हूँ चाहे, लेकिन तेरे को रुपये भी दे के जाऊंगा और पोंछी बंधवा के जाऊंगा, ठीक है? बेटा। माँ, के करूँ माँ? मेरे तो समझ में कोनी आ रही, के कमी छोड़ दी थी आपां ने? जो उनने मांगा, सब किमे उसतै ऊपर दिया, उसके बाद भी वे छोरी ने दुखी करे हैं। अर माँ, समझाई थी वा मन्नै, मखा चाल, चाल, पर नहीं, उसकै भी अक्कल कोनी आवै। इब बता, फोन आया था, 10 लाख रुपये का है। 10 लाख? बेटा, 10,000 रुपये तो सैं कोनी घर में, 10 लाख कड़ै तै आवैंगे? माँ, सोचूं तो मैं भी या ए बात हूँ, केहड़ा 1000 रुपयां नै तरस रहे हाँ, 10 लाख रुपये कित तै आवैंगे? पर फिर उसमें भी माँ किते न किते अपनी छोरी का ही फायदा है। बटेऊ की नौकरी लाग जाएगा सरकारी, उसका घर बढ़िया चल जाएगा, कम तै कम बाहर जाकर रहण तो लाग जाएगी। उस चिड़ियाघर में तै लिकड़ जाएगी, जो सवेरे शाम पीटे जां उसनै। बेटा, बेरा है मन्नै, तू बेबे के भले की सोचै सै, अक वा बसी रह जा, पर इतनी रकम तू ल्यावैगा कड़ै तै? माँ, मन्नै चाहे मेरी घेटी तुड़वाणी पड़ जा, पर मन्नै मेरी बेबे तै वादा करया है, रक्षाबंधन में मैं जाऊंगा, पोंची बंधवा के आऊंगा और उन्नै 10 लाख रुपये दे के आऊंगा, चाहे मन्नै कित तै ल्याणे पड़ो। बेटा, आपां नै इतनी मोटी रकम कौन देगा? किसी बावली बावली बात करण लाग रह्या तू। दिक्कत तो या ए सै माँ, घर भी खुद का कोनी, जमीन मेरै है कोनी जो मैं उन्नै बेच दूं। वे होंदे तो कम तै कम बेच कर दे देता, पर मन्नै विश्वास है माँ, भगवान है ना, सब कुछ ठीक कर देगा। तू चिंता ना करे, ठीक है? तू आराम कर ले, मैं किते न किते जुगाड़ कर लूँगा, हैं? बेटा, कित तै जुगाड़ कर लेगा? एक 500 रुपये की दिहाड़ी तू रोज करे है, वा भी टेम पर कोनी मिलदी। अर 10 लाख कदे कट्ठे देखे भी ना माँ बेट्यां नै आपां नै। बेरा ना कित तै के करेगा, किसकै आगै हाथ पसारेगा। तेरे आली मुर्गी नै तो घणा टाइम लगा दिया अंडा देण में, घेटी ढंग तै कोनी बिच्छी उसकी। मजाक क्यों बनाण लाग रह्या सै? सारे काम होवेंगे। मजाक? आज कै तारीख सै न्यू बेरा है? 9। और आज का के सै? रक्षाबंधन। और तड़कै कै सै? 10 तारीख है। तड़कै पीसे देके छोरा ड्यूटी पे चढ़ाणा सै। तन्नै एक बात का बेरा है श्याणा, कोमल नै आज तक कदे कच्ची गोली ना खेली। ओ कोमल, और ना कदे खेलै। इस कोमल तै बाहर ना लिकड़्या। एक छोरे की माँ सै, मैं तेरा लोक है। आई समझ में? बणाई दूं तेरी कोमल है। बणदी जा कठोर है। और इसे कोमल तै। ये मजाक है ना, मेरे गेली ना करया कर। तन्नै बेरा सै मेरे नेचर का। घणी अंग्रेज ना बणे, मन्नै नेचर सारा दिखे सै तेरा। जो काम सै ना वो कर दे, वो होया सै अक ना, वा बता दे मन्नै। सारी तू मैं चलती रहेगी कि मेरी नौकरी का ही फैसला होगा कि मैं? और तेरी नौकरी खातर तो मैं करण लाग रहा हूँ। पागल कुत्तन काट रहा है, फिर वही बात करण लग गया। कोनी, बतांदी तो कोनी वा। तेरी माँ सै ना, चून घटा दड़ी पक्का, और वो बैठे रहे दिमाग कम है, काम तो कोनी करे दिमाग आगे। दोनों चुप हो जाओगे? वो कह्या करे ना, गंडा दाब बिना रस ना दिया करे, और इस गंडे पर दाब देणी पड़ेगी। नैना, नैना, बारणा। बेरा ना के प्रोपगंडा रच राख्या माँ नै, किमे बतांदी सै कोनी। कुछ कोनी बतावै, या कुल्हड़ी में गुड़ फोड़न की आदत इसकी, और सदा या रहेगी। थारी भैं भैं तो सुणे जाऊं मैं, और मन्नै आज तक करया के? भगवान करे, तू किमे कर भी कोनी सके। के बात? तेरा भाई ना आया इब तक? माँ, हुई थी मेरी बात, आण लग रहे भाई। आण लग रहे हैं? फिर कब तक आओगा? जब 12 तारीख आ जाएगी, जब? 10 तारीख का काल तन्नै बेरा है ना, लास्ट डेट सै। फिर महाराज के है, के है आज? 9 तारीख। रक्षाबंधन। 9 तारीख नी, रक्षाबंधन। पर कह्या करे, अपनी भाण नै बचाण खातर तो भाई कुछ भी कर सके सै। तेरे भाई इतना गया बीत्या है के, जो तेरे खातर 10 लाख रुपए नहीं ल्या सका? म्हारा कोई स्वार्थ कोनी इसमें। तेरा ही धणी नौकरी लागेगा, तनख्वाह आवेगी, वा थारै आवेगी, म्हारा तो कोई काम आणी नहीं। म्हारा के सै, हम तो आज मरे और काल दूसरा दिन। माँ, मेरे भाई आण वाले हैं और इतनी मेरी बात, मन्नै मेरे भाई पर पूरा भरोसा है। तो रुपये लेकर आओगा। ठीक सै तो रुपये ले, इन भीतरां नै भेज दे। या मर ले भीतरां नै। फिर वो न्यू कहेगा, मारी सै मेरी भाण कै। क्या ना मान। और चाहे भी है ना, मेरी सासू की टाइम देखा करे, जी माँ उड़े लाग जाए। तो के करूं? यो गुस्सा कंट्रोल कोनी होता मेरा। कंट्रोल करना सीख ले इसने। अगर यो जिस दिन तेरे पर सवार हो जाए ना। बेटा। आ गया बेटा। आ जा। ठीक सै के? खुश रहो बेटा। खुश रहो बेटा। वाह, वाह। देख भाई हो तो हिसाब। सही बात है। और बेटा, तेरे घर में सब ठीक ठाक सै? हाँ, ठीक है मौसा। जो काम का था, वो कर दिया था बेटा? मौसा, इसा हो सके, मेरी भाण मेरे तै कोई काम कह, मैं करूँ। हाँ, देख, इसने कह्या करें भाई। सही बात है बेटा, भाई मजबूरी में काम आया करे। अरे एक बात बता, रिश्तेदारी आज काम ना आवेगी तो कद आवेगी, बता? क्यों बेटा? म्हारे तो छोरी कोनी, नहीं तो म्हारला भी न्यू करे तेरे की ढाल। ठीक बात है। हाँ। इसे हम तो आटे कोनी लागण दें छोरी के। मैं नैना ने बुला लूँ। बुला, बस। नैना। नैना। ए बेटी। ए। हाँ भाई। न्यू कहा करे, मैं तो थारा बालक ही रहूंगा। और उस दिन भी मेरे तै गलती होगी थी, मैं थारे आगे बोल गया। कोई बात नहीं बेटा। गलती सबते होती है। हम तो भूल ही बैठे हैं उस बात ने। भाई, मेरा भाई आ गया। नैना, ए नैना, आज तेरा भाई आ गया। आ जा बेटी, आ जा। भाई हो तो इसा हो, है ना? सही बात है। अपनी भाण पै कती जान वारै है। जान, अपने छोरी होंदी तो अपना भी जान वारै। ठीक बात है बाबू। सही बात है। के बात है, घर ने तै पहले काढने की तैयारी कर राखी है, बैठने कोनी देवे? ना भाई, आया तो रुक के जाइए। इस तै पहले मैंने एक काम और करना है, वो करूंगा मैं। ले, ये तुमने पूरे है ना बेटा? 10 लाख रुपए मौसी पूरे। हाँ, 10। हाँ बेटा, बस 10 की 10 की जरूरत। और जरूरत पड़ेगी बेटा, कह देवांगे, है ना? और बता देंगे जरूरत पड़ जाए तो। सही। जिसका इतना अच्छा भाई हो, के बेरा कितने करोड़ां जुगाड़ कर सके है। पर अपने 10 लाख में छोरा लाके पास की जरूरत थी। भाई! अरे, विक्की! भाई! के हो गया, क्या? के हो गया भाई? विक्की, अरे बता, पेट पर तो है, डॉक्टर को फोन कर देंगे। भाई! ये तो है। भाई! अरे, लग गई। नैना, ये तेरा भाई की आखिरी पहुंची है। के कहा भाई तू? शायद अगली बार पहुंची बनवाण खातर तेरा भाई कोनी रहो है। अरे, न्यू क्या बोलने लग रहा? न्यू नहीं बोल्या करते। हैं? देख। त्योहार के दिन शुभ शुभ बोल्या कर। तेरा भाई की कलाई सुन्नी है, इस पे पहुंची। भाई! आखिरी कोनी भाई। हाँ भाई, तेरी भाण तेरे राखी जरूर बांधेगी। के? मरया के राखी ना बांध्या करे? चुप! मेरा भाई मेरे खातर मरया ना है, जिया है। मरे हो थम। मेरा खसम, मेरी सासू, मेरा सुसरा, सब मर गए मेरे खातर। और के कहो थे थम? रपिया चाहिए था थमने। लो रपिया, लो रपिया, इब तो भर जाओगा थारा। ले लो रपिया। पर मेरा भाई ला दो। माँ, हाँ, मेरे भाई ने। ले, और रुपये लाऊंगी मैं, कोठे बैठ जाऊंगी, पर मेरा भाई ना ला। हरामजादी, मांस खाणी, छप्पर भरनी तू। और भाई, भाई होई, खा के तेरे लाल ना तू। हरामजादी, तेरे आंख्यां में शर्म सै के नहीं, बेशरम? हे, पैसा, के हो सै पैसा? माणसां तै भी आच्छा हो सै के? के देख लिया मेरे बेटे ने? इसने कदे उफ तक भी ना करी। थमने कितने जुल्म करे। थोड़े से एक दिन मेरे बेटे का ब्याह ना होए, इसने के देख लिया था? अपनी भाण की खुशी की खातर इसने के ना करया। और तो और जुल्म पर जुल्म करते रहे थम इस छोरी के ऊपर, वो फिर भी सब कुछ सहता रहा। आज, आज तुम इस हद तक गिर गए, पीसे की डिमांड करके बैठ गए। जिब के मेरे बेटे ने अपनी किडनी भी बेच दी। और थारी डिमांड पूरी करी। ल्या, 10 लाख, 20 लाख, 30 लाख, 40 लाख मैं दूंगी तमने। तेरे बेटे ने मार दे, इसकी किडनी बेच दे। जिब तने बेरा पाटेगा, के बीते सै एक माँ के ऊपर। वा एक माँ ए जाणे सै, एक माँ ए जाणे। देख इस छोरी कानी, इस भाई की जान इस छोरी की जान में बसै सै। अर तेरे भगवान ने बढ़िया करा जो तने बेटी ना दी, ना तू ऐसी हद तक गिर जांदी, उस बेटी के भी दांत ठा लेती। तने तो पीछे तै लालच सै ना, निर्भाग मर जाए डूब के ना। अरे मौसा, भाई की तो उठण की हालत भी कोन थी, डॉक्टर ने मना कर रखी थी। उसके बाद भी यो उठ के उरा आया है, बेरा क्यों? आज राखी, इसने बेरा था कि एक भाई होण का फर्ज कैसे निभा। और थारे के फर्क पड़ा था? तमने तो 10 लाख रुपये चाहिए, वे रुपये तमने मिल गए। बस कर भाई, किन्ने समझाण लग रहा है तू? इनके समझ में ना आवे, इनने तो प्यार का मतलब ए ना बेरा। भाण भाई का रिश्ता के होया करे, इनने ना बेरा, क्योंकि इनके तो छोरी नी, बस एक यो है पूत। देख, इसे इसे होया करे छोरे, इनने ना बेरा प्यार का मतलब। ना या कदे अपने भाइयां के राखी बांधण गई, इसने भी ना बेरा भाई का मतलब के होया करे। इनने तो बस ये रुपये चाहिए। अर तू बेटी देखी, बेटा लिया था मन्ने तू, कि मेरे बेटे का साथ देगा। पर तन्ने तो मेरे बेटे की जान ले ली, पूरे परिवार ने ला के। ये के मिल गया तुमने? के मिल गया? माँ, मेरा भाई तो चला गया, पर इन्हें जरूर सजा दिवाऊंगी मैं। भाई, कर पुलिस धोरै फोन। हाँ, सही कहवै बेटी, बुला पुलिस ने, अर हमने सजा दुआ, क्योंकि हमने ना सिर्फ पैसा देख्या है, कदे रिश्ते कोन देखे बेटी। हम हाँ इस लायक, हमने सजा मिलनी चाहिए। अगर बेटी हम तन्ने आज छोड़ दिए ना, तो तड़कै म्हारे बरगे दरिंदे और पैदा होंगे। वे के बेरा कितने के भाइयां ने मारेंगे और कितने की बेटियां ने जलावेंगे। बेटी, तू पुलिस ने बुला दे, बस बुला दे।